जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आज के एक नए वीडियो में। मैं बहुत दिन बाद वीडियो लेके आत हूँ, तेकर बर मैं माफी चाहूँ यार, इसलिए ऑडियंस कम है, लेकिन सही है। आज हमन बात करे जाथन मोर छइयां भुइयां 3 के ट्रेलर के बारे में कि ट्रेलर आज लॉन्च हो चुकी है भाई सुंदरानी के यूट्यूब चैनल में। अगर आप मन नहीं देखे हो तो जाके देख सकत हो। आज हमन ओकर ट्रेलर के बारे में बात करने जा रहे हैं कि ओकर स्टोरी का होने वाला है और आगे की कहानी का होने वाला है। तो वीडियो में लास्ट तक बने रहो, मजेदार बनाए रहो। संगवारी हो, बात करन छइयां भुइयां 3 के ट्रेलर के, तो ट्रेलर के भाई वही खास बात है, मतलब जैसे सेकंड पार्ट में देखे हो जहाँ से खत्म होइस, दीपक साहू जी जेल से छूटे रहिसे, अब तीसरा पार्ट यहाँ से शुरू करही, दीपक साहू जी और एल्सा घोष के शादी होही, कहानी आगे बढ़ही, अब एमन खेती किसानी चालू करही। दीपक साहू जी वो खेत ले जाही धीरे धीरे, ओकर मन के झगड़ा होही क्रांति दीक्षित सर के साथ, ओकर मन के बहसबाजी चलत जाही और वही नेतागिरी। दूसरा बात, अउ दीपक साहू जी ह मतलब केस कर देथे क्रांति दीक्षित सर मन ह दीपक साहू जी के ऊपर, मारपीट लड़ाई झगड़ा के ट्रेलर में वही दिखाए गे, वही बतात हूँ मैं आप मन ला कि मैं आप मन ला बतात हूँ कि जो दीपक साहू सर है वो है ना जेल में है और जेल में रहे के बाद जो वकील है ओकर से वो प्यार कर बैठे है और ओकर बर कुछ भी करे जाथे, एल्सा घोष ला भूलत जाथे। तीसरा पार्ट के वही स्टोरी, एमा दो तरीके से आप मन ला मोड़ा देखे मिल। पहला मोड़ वो रही कि लड़ाई झगड़ा रही और दूसरा मोड़ वो है कि दीपक साहू सर है वो जो वकील है ओकर संग प्यार हो गया ओला और ओकर चक्कर में वो अपन जिंदगी ला बर्बाद करत हे नशा के जरिए। तेमा दो संदेश दिए जाथे सतीश जैन सर कि कैसे नशा के जरिए से आदमी की जिंदगी बर्बाद होथे, ओला भी एमा दर्शाए जाने वाला है फिल्म में। आगे बात करते हैं एमा लक्षित झांझी सर के, त भाई ओकर समझ में नहीं आइस कि मूवमेंट वो कहाँ से एंट्री ले, मूवी देखे के बाद ही समझ में, डायरेक्ट ट्रेलर में तो वो सीन दिखाए गिसे। कॉलेज से वो पढ़ाई करके पुलिस की तैयारी करथे, वो पुलिस बन जाथे। अब वो गाँव आए, पूरन गिरी सर भी हमन ला देखे ल मिलही। वो बाकी फिल्म के ट्रेलर उतना खास तो नहीं लगिस, मतलब बस यही है कि संदेश देना चाहते सतीश जैन सर कि शराब कैसे हानि है परिवार पर, और दूसरा मोड़ ये है कि दीपक साहू सर है एल्सा घोष ला धीरे धीरे भूल के वो जो वकील मैडम ओकर पीछे प्यार में पागल हो जाथे। अब यहाँ भी मोड़ देखे ला मिलही, अगर एकर मन के भाई बस चली तो छइयां भुइयां 4 भी बना दी। अगर आप मन ला कैसे लगिस हे मोला कमेंट में जरूर बताओ, और अगर मैं अपन में चैनल में डाल दूँ तो भाई सुंदरानी कॉपीराइट स्ट्राइक मार देथे, अपन सुंदरानी के में जाके देख सकत हो। अब बात करथन एकर गाना की, भाई हर एक गाना बढ़िया, सोना जैसे दिले जौरिया। हालांकि कई झन मन आवाज उठाइस हे कि कॉपी है, कॉपी है, कॉपी, भाई कॉपी कुछ नहीं है, लिरिक्स तो दूसरा है ना, सिर्फ जो लय है, गाय के लय है वो बस कॉपी है, बाकी गाना की म्यूजिक रिदम वो अलग है। बाकी अगर हर एक गाना बहुत बढ़िया है, ट्रेंडिंग में चलत हे, अपन नहीं दे सुने हो तो सुन लो सुंदरानी के यूट्यूब चैनल में। मया दुलार बनाए रहो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।